घर में जब मेहरारू रूस जाले तो मर्द ओकरा के मनावे खातिर बहुत सारा उपाय करेला। बोला जानू तारा खातिर समोसा लिया दी, छोला लिया दी, का खइबू बताओ। आ उहे जब मर्द रुसेला तो मेहरारू कहेली सो हाँ कौनो माई सवतिया दोसर पसंद आ गइल बिया, यही से हमारे संग ऐसे करता रमी। मुझको रखा छाँव में खुद तपते रहे धूप में, मुझको रखा छाँव में खुद तपते रहे धूप में, देखा है मैंने एक फरिश्ता पापा के रूप में। एगो बगले में के फौजी भाई घरे छुट्टी अइला के बाद जाके एगो भैंस कीन के ले हन। जैसे ही भैंस के ले गई हन पगहा खोल के बांधे खातिर, भैंस छोड़ा के भाग गई हन। ओकरा के लेके पकड़ के आ खूब मार पिटला हन। तो हम कहनी हे भैया आ तना मार मरब तो तहार भैंस दूध न दी। तो कहतन कि दूध जाओ भाड़ में, हमारा डिसिप्लिन चाहिए डिसिप्लिन। ओह फौजी भाई खातिर एगो लाइक तो बनता। आज उ हमारा से कहत रही है कि हम तहरा खातिर अपन दिल दे देनी, जान भी दे दे। तो हम कहनी है कि जौन हम चाहतनी ओकर तो बातें नहीं खू करत। जान देबू। कबो कबो तो मन ऐसा न उजा जाता, सोचता नहीं कि अपना खातिर एगो हेलीकॉप्टर किन ली, बाकी का करी। फिर सोचे लगता नहीं कि उड़ाई के, हमारा लगे तो टाइमे नहीं खे। अपना दिल के हाल हम सुनाई थे केकरा से सुनाई। उन्हें हमारा जान के स्टेज पर जयमाल होत रहे, एने लोग हमारा के तंग कैले रहे कि ए भाई तनी मोलमकी में से पुड़िया दी हो। हमनी के समाज के आजकल कुछ ऐसन परिस्थिति हो गई बा कि लाइट तो जरता बाकी अजोर नइखे होत। घूम घूम के सगरे देवता देवी के तो पूजा होता, बाकी माई बाबू बूढ़ पुरनिया के केहू पूछे वाला नइखे। घर में फंक्शन होता, भोज होता, पूरा गांव के लोग खाता, बाकी अपन भाई नइखे खाता, अपन नेक लाद के जामल भाई नइखे पूछा।